नाज़रीन, घोटकी जे यूसी खुहारा में मुफ़्त मेडिकल कैंप लगाई वई, जंहिंमें 600 खां मथे मरीज़नि जे चकास करे मुफ़्त में दवाऊं ॾिनियूं वयूं। उन्हीं हवाले सां रिपोर्ट कयो आहे मुश्ताक शाही लगारी। घोटकी जी यूसी खुआरा जे ॻोठ अज़मत खान कुलाची में GDA अॻवान MPA सरदार अलीगोर खान महर जे तावन सां मुफ़्त मेडिकल कैंप लगाई वई, जंहिंजो इफ्तिताह अॻूणे ज़िले चेयरमैन सरदार हाजी खान महर कयो। सरदार हाजी खान महर मुफ़्त मेडिकल कैंप जो जाइज़ो पिणु वरितो। मुफ़्त मेडिकल कैंप में महर ग्रुप जे अॻवाननि सैयद असगर अली शाह गिलानी, अली हसन खान लगारी, सोशल वर्कर ऐं महर ग्रुप जे अॻवान लियाकत अली कुलाची, डॉक्टर लक्ष्मण दास, अली गोर लंघा, अज़हर हुसैन कुलाची, मोहम्मद इदरीस कुलाची ऐं ॿियनि शिरकत कई। सरदार हाजी खान महर चयो त महर ग्रुप पारां पूरे ज़िले अंदरि पंहिंजे ज़ाती ख़र्च ते कैंपूं लॻाए रहिया आहियूं। असां आवाम जे दर्दनि खे सम्झूं था। बरसाति ऐं ॿोड़ जे करे ज़िले घोटकी जे माण्हुनि जो वॾो नुक़सानु थियो आहे। अल्हम्दुलिल्लाह हे हिकिड़े ख़ल्क़ जी ख़िदमत आहे ऐं सरदार अलीगोर ख़ान जेको फ्री मेडिकल जो सिलसिलो जारी कयो आहे, इन जे लाइ का लिमिट न आहे, का बाउंड्री न आहे। घोटकी में बि ओड़ा ई कैंप थींदा, अहिड़ो उबाड़े में बि ओड़ा ई कैंप थियनि था, खानगढ़ में जिते किथे। असांजो टारगेट घोटकी ज़िलो आहे। माशाअल्लाह असां पंहिंजे कम सां रवंदा आहियूं। बाक़ी हुकूमत जा जेके बि शोबा आहिनि उहे किथे नज़र नथा अचनि। इहे हर माण्हू जी इहा ई कंप्लेन, हर ॻोठ वञूं था पिया, माण्हू एतिरा बीमारी जा केसिस आहिनि, एतिरा माण्हू गुरबत जी लकीर खां हेठो अची विया आहिनि, पर हुकूमत मां सम्झा थो संदे कमनि जंहिंमें अॻु में मसरूफ़ हुई उन्हनि में ई मसरूफ़ आहे। मां त धुर नथो कयां, पर उहो बेसिकली धुर थी चुकी आहे। हुनजो को किरदारु कोन्हे DC जो ख़ासि तौर ते, या जेको आहे सो हेठीं लेवल ते मथीं सतह ते को कमु या कंहिं ग़रीब जी वाहौर न थी आहे। पोइ सरदार अलीगोर ख़ान 66 UCs आहिनि पूरी पंहिंजे डिस्ट्रिक्ट में। हुन पूरी 66 UCs में जेको आहे सो दवाऊं फ्री ऐं डॉक्टर जेका आहे सो पंहिंजे तरफ़ां ॾिए थो पियो, ऐं ग़रीब जो जेका वाहौर आहे सो सुहिणे नमूने कयूं था। ज़ाहिर आहे हीअ जेके महर ग्रुप जी तरफ़ां कैंपां शुरू कयूं आहिनि, इहा सुठी ॻाल्हि आहे। जेको असांजा सियासतदान जेके आहिनि इलाइक़े जे माण्हुनि जी ख़िदमत करण लाइ हीअ कैंप्स लॻाया आहिनि, जंहिंमें असांजा आम माण्हू जेको आहे वीचारो ग़रीब माण्हू आहे जेको पहुचंदा आहिनि, जेके ख़रीद करणी दवाउनि जी, सो दवाऊं हिते फ्री मिलनि थियूं पियूं। ऐं हीअ सुठी ॻाल्हि आहे। जेकॾहिं अॻिते बि जेकॾहिं कैंप लॻनि पियूं त असां पंहिंजे तरफ़ां जेको आहे फ्री ऑफ कास्ट जेको आहे ख़िदमतूं सरंजाम ॾींदा रहंदासीं। दवाई मिलियुनि जी। डॉक्टर ॾेखारियो? हा, डॉक्टर खे ॾेखारियो। मुफ़्त साईं। ऐं हिते औरतां ॿार बचा नंढा वॾा अचनि था। फ्री कैंप लॻाई वई आहे महर ग्रुप जे तरफ़ां। हिते हथ ॾेखारीनि था, बीमारी सीमारी जेका मींहुं वग़ैरह में थी, दवायूं इलाज वग़ैरह मुफ़्त थिए थो। फ्री कैंप आहे। अल्हम्दुलिल्लाह अल्लाह जे फज़ल सां इहो जेको कैंप लॻाई वई आहे महर ग्रुप जे तरफ़ां, अल्लाह पाक उनखे जज़ाए ख़ैर अता फ़रमाईंदो। जेके दवायूं मुफ़्त आहिनि, ॿार बचा सॼा मींहं खां पोइ सॼा माण्हू नंढा वॾा बीमार थी विया एॾा हुआ। ऐं मुंहिंजा जेके 5-6 ॿार आहिनि, हिकिड़नि खे हथु ॾेखारियां अचां पियो, एतिरा पैसा ई न हुया जो मां उन्हनि खे हथु ॾेखारियां। मुफ़्त मेडिकल कैंप में मुख़्तलिफ़ डॉक्टरनि मोहम्मद नवाज़ कलवड़, डॉक्टर अरशद सांगी, डॉक्टरनी आमना इम्तियाज़ दायो 600 खां मथे मरीज़नि जी मुफ़्त चिकास करे खेनि दवायूं पिणु ॾिनियूं। कैमरामैन फरीद मलिक सां गॾु मुश्ताक शाही लगारी, आवाज़ TV न्यूज़, घोटकी।